12क्वःगु यल कप ब्याडमिन्टन प्रतियोगिता क्वचाःगु दु। आइतबाः असोज 30 गतेनिसें न्ह्याःगु यल कप ब्याडमिन्टन प्रतियोगिता कार्तिक 5 गते शनिबाः क्वचाःगु खः। थुगु प्रतियोगिता दौबहाल टोल सुधार समिति, दौबहाल स्पोर्ट्स क्लबया ग्वसालय् जूगु खः। 12क्वःगु संस्करणया यल कप ब्याडमिन्टन प्रतियोगिताया समापन ज्याझ्वः शनिबाः जूगु खः। ज्याझ्वलय् सिरपाः त्याकूपिं कासामितय्त सिरपाः लःल्हाःगु खः। थुगुसी 15 दँ क्वय्‌यापिनिगु U15 single, veterans men's double, mix doubles लिसे वुमन सिंगलया इभेन्ट जूगु खः। सेकेन्ड पोजिसनमा हुनुहुन्छ अप्पा नागबहाल। उहाँले सिल्भर मेडल र कप र क्यास पुरस्कार पाउनुभएको छ। नेसनल तथा इन्टरनेसनल गेमहरूमा पनि यस्तै गरी पदक तथा पुरस्कार प्राप्त गर्न सकोस्। पुनः एकपल्ट। फुक्क इभेन्टया न्हाप लीया ल्यू जूपिं कासामितय्त सिल्ड, मेडल, दसिपौ लिसे नगद सिरपाः लःल्हाःगु खः। Once again, let's applause loud for Sabin Shakya Nagbahal, Shaurya Shakya Nagbahal, Ayush Tapra Nagbahal. हाम्रा भिडियो खिच्ने साथीहरूले अलि राम्रो खिच्नुहोला। हाम्रो कार्यक्रम दौबहाल स्पोर्ट्स क्लब फेसबुक पेज, त्यस्तै गरी नेपाल मण्डल टेलिभिजन, त्यस्तै गरी नेपाल मण्डल टेलिभिजन फेसबुकबाट लाइभ भइरहेको छ। Congratulations to all the winners. ज्याझ्वलय् यल कप ब्याडमिन्टन प्रतियोगितायात ग्वाहालि याःगु संघ संस्था व व्यक्तिपिन्त नं हनापौ लःल्हाःगु खः। Let's have a big clap for them. Krishna Bajracharya Binchhabahal, Shreya Bajracharya Binchhabahal, Isharani Shakya Chikabhai, Rahita Shakya Gola. मण्डल टोल सुधार समिति, दौबहाल स्पोर्ट्स क्लब, हामी निकै गौरवान्वित छौँ, किनकि हामी आयोजक कमिटीको तर्फको लागि पुनः एकपल्ट सम्पूर्ण दौबहालका मित्रहरूलाई हार्दिक हार्दिक धन्यवाद तथा बधाई ज्ञापन गर्न चाहन्छौँ। असोज 30 गतेनिसें छवाः तक जूगु प्रतियोगिताया न्हियान्हिथंया कासा जुइ न्ह्यः औपचारिक ज्याझ्वःलिसें कासा न्ह्याकूगु खः। ताली बजाउन कन्जुस्याइँ नगरिदिनु होला। Let's have a big applause for team Sasin Mangal, Ruchi Bajracharya. समापन ज्याझ्वलय् आकेवंया यल कप ब्याडमिन्टन प्रतियोगिता यायेगु लागि ओकुबहाल त्वाःयात पाः लःल्हाःगु खः। तेह्रौँ यल कप ब्याडमिन्टन रनिङ सिल्ड प्रतियोगिता अब तपाईँहरू सबैले ललितपुरको ओकुबहाल टोलबाट हेर्न पाउनुहुनेछ। यल कप ब्याडमिन्टन प्रतियोगिता 2065 सालनिसें न्ह्याना वइच्वंगु दु।